बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी. आमेन. सम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली. आणि ती पवित्र आत्म्यावरील गर्भे जाली. नमान मरिये, कृपेन भरले, सुमी तुझ्या सवय असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाचे माय, आम्हा पियांका विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. आबले सोम्याची साखर, तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे ते जा. नमान मरिये, कृपेन भरले, सुमी तुझ्या सवय असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाचे माय, आम्हा पियांका विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. आणि देवाचो पूत मनीस झालो आणि आमच्या मध्ये जेलो. नमान मरिये, तू कृपेन भरले, सुमी तुझे सवय असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाचे माय, आम्हा पियांका विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक, भाग्यवंत देवाचे माई आम्हापासून विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फौजांच्या खातीर माग्या येसुम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जाण झाल्या ताच्या कष्ट आणि कुरसोरवी जीवनपणाचा आनंदाक आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागता, त्यास ख्रिस्ता आमच्या सम्या मरिफात. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा. आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या सर्गीच्या दयेत मका दिलाय, तुझ्या तब्येत मुझी मोत जोडाय, मका राख संभाळ आणि सलय. आमेन. आमेन. ससनसो विषय दितांका ये सम्या आणि निरंतर प्रकाश संचेर फंकोंदी समाधाने ते विषय घेऊन देत. आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या जुजात आमका संभाळ, देवसराच्या खोट्यापणाचेर आणि पासांचेर आडियम कमका आधार दे, तुम्ही देव तांका फर्मान देन परतन मागता आणि तू या सर्गावयल्या फौजींच्या कुवारा आत्मे विबाडून संसारार विस्तारल्या सैतानाक आणि त्याच्या हरा खोट्यात्म्या देवाच्या पदवेन यमकोंडा लुटून गेला. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा, तुझे राज आमका येऊ, तुझी खुशी जशी सर्गार जाता तशीच या संसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आम्ही आमचे सुकलेल्या मुक्षिता तशी आमची पदकां मगोस आणि आमकां ताळलेन पडून दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नमान मरिये, तू कृपेन भरले, सोमी तुझे सोव्याचा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाचे माय, आम्हा पियांका विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये, तू कृपेन भरले, सोमी तुझे सोव्याचा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाचे माय, आम्हा पियांका विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये, तू कृपेन भरले, सोमी तुझे सोव्याचा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाचे माय, आम्हा पियांका विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा. आमेन. एक घडी बोर जाता जरा आमचे माईक अनम्यूट करूया. सगळे सांगता म्हणून थोडो वेळ आम्ही सांगता म्हणून स्तुती करूया. हालेलुया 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 भो मंगळ बाप्पा, हे सगळं या समरसो दीस तुझ्या हातात समर्पिता, हे सगळे मागण्या जमत समर्पिता सोमिया जेजू, हे सगळे मागण्या जमत तुझ्या बहु पवित्र अमली रक्तान कवर कर. या मागण्या कुणाच्या कोणशाने तुझे बहु पवित्र अमल रंग शिवराय, या मागण्या जमत जॉईन झाल्या हरी एकल्यांच्या तुझे बहु पवित्र अमल रंग शिवराय. सोमिया जेजू, या आलेल्या हरी एकल्या या गडीत स्पर्श कर. सोमिया जेजू, ही मागण्या जमत तुझ्या हातान समर्पिता. सोमिया जेजू, दाट तुझ्या पवित्र आत्म्या, तुझं पवित्र आत्मा ही जमत कंट्रोल करू दे. सोमिया जेजू, हम बगलेन बसता सोमिया
सोम्यान जेजू तुझं पवित्र आत्मा इजो मत आज लीड करून दी. तुझं पवित्र आत्मा आज तुझ्या भुरग्याला घे उलोवन दी. तुझं पवित्र उत्तर आज हर एकल्या फावो करून दी. ते दैविक उत्तर जीव देऊनचे उत्तर आज तुझ्या भुरग्यांना स्पर्श करून दी. हालेलुया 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 हालेलुया. रिया शियारा ला बरा दी बरा शिरा बरा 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 दी बरा शिरा ला बरा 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 हालेलुया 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Continuous स्तुती करूया, continuous स्तुती करूया. देवाची दैविक सकत अनुभव करूया, देवाची दैविक सकत अनुभव करूया. लगेचल्या हरी एकले कोण युट्यूबाचेर या घडीन मागून आसात स्तुती करूया. दोन्ही हात वयर करून स्तुती करा. स्वामी तुझ्या घरा येते आसा जेजू जो जाखेवच्या घरा भितर सरलो तो जेजू आज तुझ्या घरा भितर सरता. तुझ्या कुटुंबात तुझ्या घरा असले सगळी घुसपोट गोंधळ काळोखाची पदवी अंधकाराची पदवी जेजूच्या नावान आज सगळे पैसे वेतले. जकार्या 2:9 हांव जातलो तुझे भोवती उज्या सोपागोर उलयतात सर्वेस्वर आणि तुझ्या मध्ये असतली म्हजी महिमा आज जॉन 8:12 हाव संसाराचो उजवाड आज जेजू संसाराचो उजवाड तुझ्या कुटुंबात उजवाड फांकोंदी. तुझ्या कुटुंबात उजवाड फांकोंदी. उजवाड उजवाड उजवाड. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 समस्या असतात जेजू समर्पण देऊन माग. जेजू तुका गौण करता. जेजू असाध्य म्हणलें कितें आसना. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. हालेलुया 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 हालेलुया. दोळे आमचे दाबया, दोळे आमचे दाबया. दोन्ही हात काळजाचे दवरया. आज तुका कोण सतायता, तुका कोण सतायता त्या व्यक्तीक जेजूच्या हातान समर्पण दे. त्या व्यक्तीक तू बक्षे. आज त्या जेजूच्या हजारपणान तू आयलाय. तो व्यक्ती तुका सतायता कित्याक म्हळ्यार तो व्यक्ती समस्यांनी आसा आणि त्या व्यक्तीक मागण्याची गरज आसा. तो तुका सतायता कित्याक म्हळ्यार तू हर एका दिसा मागण्यात आसाय, मागण्यात आसाय. त्या देखो आज जावन त्या व्यक्ती खातीर तू मागोंक सुरू कर. तो व्यक्ती कम्प्लिटली बदलता. म्हजी मिसेस
पहिले कुवेट काम करच्या जाग्यार तसो एक डॉक्टर मस्त रूड असलो, मस्त रूड बिहेवियर. केन्ना म्हजे मिसेस ताचे लागीं कामाक वचूंक सुरू केलें. ताणें एक मागणें, सिंपल मागणें त्या डॉक्टरा खातीर करूंक सुरू केलें. Abba, Father, have mercy on this doctor. Come, Holy Spirit. सर्गेंच्या बाप्पा, या दाक्तेराचेर ताची काकूळट कर. पवित्रत्म्या देवून ये. पवित्रत्म्या देवून ये. पवित्र आत्म्याक म्हज्या बायलेन ओनरशिप दिलें त्या डॉक्टरा वयर. आनी त्या दीस जावन तो डॉक्टर कंप्लीटली बदललो. म्हज्या मिसेसा खातीर सगळें बदललें. ताचे रूड बिहेवियर उणें जालें. कित्याक कोण आमकां सतायता तांचे पासून माग जय म्हणून जेजू सांगला. एक घडीभर उडास कर त्या व्यक्तीक. आज सांग, तुम्ही आज जेजू त्या व्यक्तीची काकूळट कर. पवित्रत्म्या ताचेर देवून ये. ताका सारकी वाट दाखय. आज तू संवसाराचो उजवाड म्हाका उजवाड दाखयताय. ताका ताच्या जिवितांत उजवाड फांकय. उजवाड फांकय. उजवाड फांकय. त्या व्यक्तीच्या जिवितांत जेजूचो उजवाड फांकोन दी. फांकोन दी. जेजू आज तुझ्या लागीं उलयता आसा. जेजू आज तुझ्या लागीं उलयता आसा. समर्पण दिता. Glória tuka Jesu. Glória tuka Jesu. महिमा तुका जेजू. अरे एका दिसा घरांतल्यान भायर वचच्या पयलें त्या व्यक्ती खातीर माग. त्या व्यक्ती खातीर माग. आज ह्या पयल्या खणांत मागया विशेष रान. भोव मोगाळा बाप्पा, या सणवाराच्या दिसा तुका आमी अर्घा दिता. ह्यो दीस तुवें आमकां पळोवचे भाग फावो केलाय. ह्या मॉर्निंग मन्ना मागण्यान तुवें आपोवन हाडलाय. भोव मोगाळा सोम्या जेजू. आज आयचो दीस सोलोन व्हरूंक जाय असली कृपा सकत भोळ तूं फावो कर. आज तुज्या काकूळटीन आमकां तूं सोलोन व्हर. आज तुज्या पवित्र आत्म्यान आमकां भर. आज तुजे तावन पयस वचना जावच्याक. तुजे वाटेतान पयस वचना जावच्याक. तुज्या उतरांतान पयस वचना जावच्याक आमची पावलां तूं सांबाळ. बाप्पा, जेजूच्या नांवान मागता आज आमचें जिवीत आशिर्वादांनी भर. ह्या सणवाराक जाय आसली आशिर्वादां तूं आमचेर वत. आमचे संगता पयण करतल्या. आमच्या कंपनीन काम करतल्याचेर, आमच्या बॉसाचेर, आमच्या कंपनीचेर तुजो आशिर्वाद देवय म्हण जेजूच्या नांवान मागता. आमेन, आमेन, आमेन. Psalm 67, 6 and 7 सोपटी रिपीट करूया. प्रत्वेन आपले पीक दिले. देवान आमच्या आशीर्वाद दिला. देव आमकां आशीर्वाद दे. सगळो संसार ताका भिवन चलो. Psalm 67, 6 and 7 प्रत्वेन आपले पीक दिले. देवान आमचेर आशीर्वाद दिला. देव आमकां आशीर्वाद दे. सगळो संसार ताका भिवन चलो. Psalm 67, 6 and 7 प्रत्वेन आपले पीक दिले. देवान आमच्या
आशीर्वाद आमचेर घालो. आशीर्वाद देव घालो. आमकां देव आशीर्वाद आमकां दी. आशीर्वाद दी. सगळो संसार सगळो ताका संसार भियोंसलो. ताका भियोंसलो. Psalm 67, Psalm 6 and 7. 67, 6 and प्रत्येन 7. आपल्यान पीक दिले. प्रत्येन आपले पीक देवान दिले. देवान आमचेर आमच्या आशीर्वाद देवान घालो. आमचेर आशीर्वाद देव घालो. आमकां देव आशीर्वाद दी. आमकां आशीर्वाद दी. सगळो संसार सगळो ताका संसार ताका भियोंसलो. भियोंसलो. Psalm 67, 6 and 7. 67, 6 and 7. प्रत्येन आपल्यान पीक प्रत्येन दिले. आपले पीक दिले. देवान देवान आमच्या आमचेर देवान आशीर्वाद घालो. आमचेर आशीर्वाद देव घालो. आमकां आशीर्वाद दी. आमकां आशीर्वाद सगळो दी. संसार सगळो संसार ताका ताका भियोंसलो. Psalm 67, Psalm 6 and 67, 7. 6 and 7. प्रत्येन आपल्यान प्रत्येन पीक दिले. आपल्यान पीक दिले. देवान देवान आमचेर आमच्या देवान आशीर्वाद घालो. आमचेर आशीर्वाद देव घालो. आमकां आशीर्वाद दी. आशीर्वाद दी. सगळो संसार सगळो संसार ताका ताका भियोंसलो. भियोंसलो. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवास आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवती देवाच्या मायेचे आमकां विनंती कर. मरणाच्या घडीर आमेन. या दुसऱ्या कणान समर्पण दिवन मागया विशेषरान हर एका पिढेस्तान सोम्याच्या तान समर्पण दिवया. भो मगळा बाप्पा या दुसऱ्या कणान तुझ्या हातान समर्पण दिवन मागता बाप्पा हर एका पिढेस्तान कॅन्सर, टीबी, ब्लड प्रेशर, कोणाक इंजुरी जाल्या, फ्रॅक्चर जाला, सर्जरी करूंक सांगला, लिव्हराचे प्रॉब्लेम, किडनीचे प्रॉब्लेम, गॅस्ट्रायटिस, अल्सर सगळ्या पिढेस्तान तुझ्या समर्पिता. किती ना आयसीयू सिरियस असतात, हॉस्पिटलांनी बेडांनी असतात, कितल्या तेंपार जावन असतात. देवा तुझी पिढा गुण सतेत ना. कितले जणांक डायलिसिस करूंक सांगला. एकल्या भावाक दोन्ही किडनी फेल जाल्यात म्हणून सांगल्यात. सम्या एका बहिणीचो घाई 20 वर्षात गुण जातात ना. सम्या जेसू तुझ्या हातान समर्पित सम्या. सम्या जेसू कितले जण भुरगी ऑटिस्टिक पिडेन असतात. सम्या तुझ्या हातान समर्पिता. हर एका पिढेस्तांचे तुझी काकूळ कर, तुझी दया दाखय. सम्या तू गुण करतलो देव जावन जाय. त्या देखून तुझे उत्तर म्हणता लोकांनी तुझे लागी पिढेस्तांक हांतुळा समेत हाडनायले आणि हर एकल्यांक तुवें गुण केले. हर एकल्यांक तुवें गुण केले. आज तुझ्या भुरग्यांक सतायता ते हर एक पिढ्याचे सकत तांकां सोंड सोंदी. जेजू जेजू मागता सम्या तुझ्या नावान, कित्याक तुवें सांगलाय म्हज्या नावान तुम्ही कितेंय मागल्यार हांव ते तुमकां करतलो. सम्या तुझ्या नावान मागता सम्या. आज या लायनीर कितले जण पिढेस्त असतात, विंगड विंगड पिढ्या कश्टून असतात. सम्या त्या हर एकल्यांचे तू हात लाय म्हणून मागता. आमेन आमेन आमेन. नाहूम 1:13 तुझेर भार घालता ते तुझे भार जेजू घालता ते हांव जेजू मोडून हांव आणि आतां तुझ्या मोडून संकली हांव उडयतलो तुटयतलो. आणि तुझ्या नाहूम सांगली हांव 1:13 तुझेर भार घालता ते जेजू हांव आतां मोडून तुझेर भार उडयतलो. घालता ते ताचेर हांव हांव आतां तुटयतलो. मोडून उडयतलो. नाहूम 1:13 संकली हांव तुझेर तुटयतलो. भार घालता ते जेजू हांव आतां मोडून उडयतलो. तुझेर भार तुझ्या घालता संकली ते हांव ताचेर तुटयतलो. हांव आतां मोडून नाहूम उडयतलो. 1:13 आणि तुझ्या तुझेर संकली भार हांव घालता तुटयतलो. ते जेजू हांव आतां नाहूम मोडून उडयतलो. 1:13 आणि तुझ्यो तुझेर संकल्यो घालता हांव ते तुटयतलो. ताचेर हांव आतां मोडून उडयतलो. आणि नाहूम तुझ्यो संकली हांव 1:13 तुटयतलो. तुझेर भार घालता ते जेजू हांव आतां मोडून उडयतलो. आणि तुझ्यो संकली हांव तुटयतलो. नाहूम 1:13 1:13 भार तुझेर घालता भार ते घालता जेजू ते हांव ताचेर आतां मोडून उडयतलो. मोडून उडयतलो. तुझ्यो आणि संकली तुझ्यो हांव संकली हांव तुटयतलो. तुटयतलो. नामान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवास आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आमकां विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीर आमेन. भोव मंगळा बाप्पा या कणान तुझ्या हातान भेट दिता आमच्या भुरग्यांक विशेषरान आमच्या भुरग्यांक तुझ्या पवित्रत्वान भर बाप्पा. बाप्पा आमची भुरगीं अस्कत आसात. आमच्या भुरग्यांक शिकोवंक बरे जाणवाय तूं फावो कर. आज कितली भुरगीं वायट सवयींनी आसात. कितले भुरगीं आवय बापायन सांगिल्लें आयकनात. कितले भुरगीं हट्ट धरते आसात. बाप्पा आज त्या भुरग्यांक तुझ्या हातान समर्पिता. कित्याक तुझे उतर सांगता सगळं तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतलो. आमच्यान शिकोवंक जायना आमच्या भुरग्यांक. आमच्यान जायना पूण तू सगळे करूंक शकताय. तू शिकयताय तुझे उतर तुझ्या बसवण्या प्रमाणे आज आमच्या भुरग्यांक शिकय. सारखे आसा ते विसरून काडूंक, सारखे आसा त्या संगतपणांत वाडोवंक, सारखी आसा ती वाट विसरून काडूंक. भोव मंगळ बाप्पा
आज आमच्या भुरग्यांक तुझ्या पवित्र आत्म्याच्या सणवायेन भर. कितली भुरगीं शिक्षांत अस्कत आसात, कितले भुरगीं देवा खंयच्याय एक सब्जेक्टांत अस्कत आसात. तांकां ते सब्जेक्ट सुलाभ जायशे कर. त्या सब्जेक्टार आशिल्ले सगळे भें काडून उडय. बापा, आज कितले भुरगीं तांकां करेक्ट डिसिजन घेवंक जातात ना, तांचे तुका कळट कर. कितले भुरगीं आज कितले युवा जाण शिकून जाला, बरें काम तांकां फावो कर. कितले युवा जाण सरीक सोदतात, सरीक फावो कर. कितले युवा जाण परगांवांत शिकोवन गेल्यान थंयसर जावंक पुरो स्कॉलरशिपा खातीर ट्राय करन आसात, जावंक पुरो बरें रूम मेळचे पासत मागोन आसात, कितले जाणां वर्क परमिटा पासत मागोन आसात. तांची काकूळट कर. बापा, ह्या आमच्या मागण्या मदीं आसल्या हर एका भुरग्यांची तूं काकूळट कर. आमच्या मागण्या आसल्या हर एका भुरग्यांक तुज्या पवित्र आत्म्यान भर म्हूण मागता. येसूच्या नांवान मागता. आमेन, आमेन, आमेन. जकार्या 9:16 त्या दिसा सर्वस्वतंचो देव तांचे धारण करतलो. गवळी आपलो हिंड रगता तशें तो आपले पर्जेक मुकुटा वयल्या मणका भशेन ती परजळटली. जकार्या 9:16 त्या दिसा सर्वस्वतंचो देव तांचे धारण करतलो. गवळी आपलो हिंड रगता तशें आपले पर्जेक रगतलो. मुकुटा वयल्या मणका भशेन ताच्या देशांत ती परजळटली. जकार्या 9:16 त्या दिसा सर्वस्वतंचो देव तांचे धारण करतलो. गवळी आपलो हिंड रगता तशें तो आपल्या पर्जेक रगतलो. मुकुटा वयल्या मणका भशेन ताच्या देशांत ती परजळटली. जकार्या 9:16 त्या दिसा सर्वस्वतंचो देव तांचे धारण करतलो. गवळी आपलो हिंड रगता तशें तो आपल्या पर्जेक रगतलो. मुकुटा वयल्या मणका भशेन ताच्या देशांत ती परजळटली. जकार्या 9:16 त्या दिसा सर्वस्वतंचो देव तांचे धारण करतलो. गवळी आपलो हिंड रगता तशें तो आपले पर्जेक रगतलो. मुकुटा वयल्या मणका भशेन ताच्या देशांत ती परजळटली. जकार्या 9:16 त्या दिसा सर्वस्वतंचो देव तांचे धारण करतलो. गवळी आपलो हिंड रगता तशें तो आपले पर्जेक रगतलो. मुकुटा वयल्या मणका भशेन ताच्या देशांत परजळटली. नमान मरिये, कृपेन भरले, सुमितचे सुवे आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या आमेन. बाप्पा, या सोत्या कणान भेटून दिता. बाप्पा, विशेष जणांक कितले जाणां काम नासतना कसलो आसात, फायनान्शियल प्रॉब्लेम आसात, तांकां हर एकल्यांक तुज्या हातान भेटून दिता. बाप्पा, बाप्पा तांची काकूळ कर, बरें काम फावो कर. कितले जाणां लोन फारीक करूंक जायनासतना कश्ट नासत, तांची काकूळ कर. कितले जाणांची प्रॉपर्टी खंयची जावं पुरो भांगर तांणी आडव दवरला, आज बाप्पा एला मागलते आसात, बाप्पा ते सोडोवंक जावना, तांची तूं काकूळ कर. कितले जाणां पयशे कोणाक दिल्या फाटी मेळोवनात, बाप्पा तांकां समर्पिता. कितले जाणांक बिल्डराक पयशे दिल्यात, तांचे बिल्डिंग स्टार्टच जावना. कितले जाणांचे जाग्याचे समस्या आसात बाप्पा. बाप्पा, कितले जाणांनी घर बांदून सुरू केला, तांचे डॉक्युमेंट्स समस्या आसा तुझ्या हातान समर्पिता. बाप्पा, बाप्पा सगळे इश्यूज तू समा करून दे. बाप्पा, कितले जाग्याचे वाटेचे समस्या आसात बाप्पा, जाग्याचे रेकॉर्ड म्हणा बाप्पा, तुझ्या हातान समर्पिता. बाप्पा, बाप्पा भेटून दिता. कितले जाणांची कोर्टाची केस चलून आसा, कितले जाणांचे शोनांत समस्या चलत आसात, कितले जाणांचे सिव्हिलिटीची समस्या आसात, एड्रेस प्रूफाचे समस्या आसात, कितले जाणां PR पासत मागून आसात, कितले जाणांचे वर्क परमिटा पासत मागून आसात, रिन्यूवल पासत. बाप्पा, तुझ्या हातान समर्पिता हर एका तुझ्या भुरग्यांक. बाप्पा, इस्रायलांत एकली बहीण कितली जाणां आज रिएंट्री विसा पासत मागून आसात. बाप्पा, तुझ्या हातान समर्पिता. सारख्या स्पॉन्सरा पासत मागून आसात. बाप्पा, तुझ्या हातान भेटून दिता. बाप्पा, आज आमची कुटुंबां तुझ्या हातान समर्पिता. आमच्या कुटुंबांत असल्या हर एक घुसपट गोंधळ पयस कर. आमची कुटुंबां तुझ्या पवित्र ध्यान भर. शांतीचो, समाधानाचो स्पिरिट आमच्या कुटुंबांनी रास करून दी. सगळी दुश्मनकाय आणि मिसअंडरस्टँडिंग तुझ्या पुता जेजूच्या क्रुसा मनात वचून पड दी. बाप्पा, आज आमची कुटुंबां
आशीर्वादाने भर बाप्पा. आमच्या कुटुंबात कोण करत असा बाप्पा, त्या करताचे जय तरुण तुझी कृपा लाभाय बाप्पा. तुझ्या पुता जेसूच्या पवित्र नावाने मागता. आमेन, आमेन, आमेन. Acts 16:31 ताणी म्हणे सौम्या जेसूच्या भावार्थ तू बचाव जातले घराणे बचाव जातले. Acts 16:31 म्हणे जेसूच्या भावार्थ तू बचाव जातले घराणे बचाव जातले. Acts 16:31 ताणी म्हणे सौम्या जेसूच्या भावार्थ तू बचाव जातले तुझे घराणे बचाव जातले. Acts 16:31 म्हणे सौम्या जेसूच्या भावार्थ तू बचाव जातले घराणे बचाव जातले. 16:31 ताणी म्हणे सौम्या जेसूच्या भावार्थ बचाव जातले बचाव जातले. Acts 16:31 ताणी म्हणे सौम्या जेसूच्या भावार्थ बचाव जातले बचाव जातले. नमान मरिये कृपेन भरले सुमित सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बाप्पा या आकरेच्या कणात भेटून देतं बाप्पा. या आकरेच्या कणात जाता जाल्यार आमी दिंबीर पडया दोन्ही हात वयर उभारया. समर्पण दिव्या आमच्या अख्खी पवित्र सभा आमच्या भोवभोग्या पाप सेवा सगळ्या बिस्पांक काढणारा या जागी भावन धरबणीक सगळ्या लायिका भेटून दिव्या. मागे विश्वेश्वरान पवित्र सभेपासून मण्यारापासून आमच्या याजकापासून मागची आमच्या मागण्या जमतीपासून आमच्या मागण्या जमतीच्या लिडरापासून आमच्या स्पिरिच्युअल डायरेक्टरापासून माग्या तांच्या खातीर मागची आमची जबाबदारी माग्या. कोणाक एका व्यक्तीक लेफ्ट बुजाय लागी फाटल्या सायडीन दुख असा एक हाड पडता जेजू तुका या घड्या आपण असा समर्पण दिचे माग्या विशेषरान भोमगळ बापा आमची आख्खी पवित्र तुझ्या पवित्रत्व्यान बघ आमच्या भोवभोग्या पाप सैबाग तुझ्या पवित्रत्व्यान बघ जी जबाबदारी तुवें तांकां दिल्याय ती सांभाळून जाय असली कृपा सकत जणवाय बोल तू तांकां फावो कर. बरी भलायकेन तू तांकां चलोन व्हर. या वर्सा खंय ते भेट दिवंक वेते आसात सगळ्या जाग्यांनी तू ताच्या सांगात अपॉइंट कर. हो मगळ बापा तुझ्या आता समर्पिता आमच्या या जागांक तू राख तू चलोन व्हर पवित्रपणाचे देणे तांकां तो फावो कर. खंयच्याय काळोखाच्या पदव्याच्या पासान संपडनाशे तांकां राख बापा. सगळ्या लायकांक समर्पिता विशेष ब्रदर प्रकाशाचे समर्पिता ब्रदर प्रकाशाचे पवित्र सलनवर आज 3 तारीख दुसऱ्या दिवसाची रिट्रीट डिवाइन यू कॅन विशेष तयाच्या हर एकला तुझ्या पवित्रत्वांवर बापा तसेच समर्पिता सगळे रिट्रीट सेंटर सगळं मागण्या संमती तुझ्या समर्पिता. डिवाइन मर्सी क्राइस्ट द किंग जीसस मिनिस्ट्री जीसस केअर्स मिनिस्ट्री जीसस कॉल्स मिनिस्ट्री पोटा मिनिस्ट्री ताबोर मिनिस्ट्री लोगोस मिनिस्ट्रीज होली स्पिरिट मिनिस्ट्री गुड शेफर्ड मिनिस्ट्री बापा ह्या सगळ्या मिनिस्ट्रीज सगळं जमती सगळं रिट्रीट सेंटर तुझ्या पवित्रत्वांवर सडनी सड लोकांक या रिट्रीट सेंटर मुखा या मागण्या जमती मुखांतर तुझ्या लागी ओढनाड बापा. तसेच तुझ्या हातान भेटून दिता याले कितले जण मागून असतात तरी एकले आमच्या हातान भेटून दिता बापा. बापा कितल्या जणांनी आमच्या लागी मागोक सांगला विंगड गरजा पासत जावंक पुरो आमी उसारो ना पूण तुका आतां सगळे कळीत आसात. त्या सगळ्या गरजा पासत आमी मागता बापा तांची काकूळ कर म्हण जेसूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. Acts 16:31 ताणी म्हणे सौम्या जेसूचेर भावार्थ दवर तू बचाव जातलो जे घराणेही बचाव जातले. 16:31 ताणी म्हणे सौम्या जेसूचेर भावार्थ दवर बचाव जातले जे घराणेही बचाव जातले. Acts 16:31 म्हणे जेसूचेर भावार्थ दवर तू बचाव जातले घराणेही बचाव जातले. Acts 16:31 ताणी म्हणे जेसूचेर भावार्थ दवर
बचाव जातले तुझे घराने बचाव जातले Acts 16:31 म्हणे या जेसूचे भावार्थ दवर तुझे घराने बचाव जातले 16:31 ताणी म्हणे जेसूचे भावार्थ दवर तू बचाव जातले घराने बचाव जातले समान मरिये कृपेन भरले सुमित तुझ्या सुव्यांसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू तुनी हातांचे निट्टू बोईर बारिया मग्या ये पवित्र आत्म्या आईच्या दिसा तू मका सोलवर पवित्र आत्म्या अनॉइंट कर मका पवित्र आत्म्या आईच्या दिसा जेसूच्या मगान मका बरमुस कट्टदा स्तुती करिया हालेलुया हालेलुया रिया शिराला बरा दिबरा शिराला बरा बरा दिगरा बरा दिबरा शिराला बरा बरा दिगरा शिराला बरा बरा दिगरा दिगरा रिया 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 रुदी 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 हालेलुया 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 रिया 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 तुम्या पिता क्लारा अल्वास येलो लिली फुटाडो ग्रेटा डी सोजा समपिता सुजन रॉड्रिगस रेजिना क्रास्टो बापा तुझ्या समपिता विशेष राना फिलोमेना बापा तुझ्या समपिता बापा तसेच मत्ता हिल्डा लीना डी सोजा लीना मेल्विन शरल सोनल टेरेसा डयाना मेरी डी सोजा अनिल सविता ग्लोरिया एंजेलिन संदीप संतोष डेरिल किशोर वीडा कैल्विन कैप्लिन लीना लेडविन वलेरियन सोनल ऑडलिन नैन्सी लोबो प्रदीप मिनेजस तारा वेरोनिका कैस्टलिनो इना सामो विक्टर प्रिया प्रीवा लिविस बाबा देवा विशेष समर्पित बापा या हरियक तुझ्या भुरग्यांचे तुझ्या आशीर्वाद घाल तुझ्या पवित्र बाईचे बाई मित्र राखणी सांभाळ बापा तुझ्या भुरग्यांक हरियक दिसा बरे असतात तेच तू दिताय आज तुझ्या भुरग्यांक बरे असतात तेच तुवें दिलाय त्या घर असताना विशेष या हरियक तुझ्या भुरग्यांक हरियक दिसा सोलोन बोर म्हणून मागता आमीन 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 मान मरिये कृपेन भरले सुमित सुव्यांसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू संत भक्तांनो आज बडव्यानो आमचे पसोत विनंती करा नमान मरिये कृपेन भरले सुमित सुव्यांसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू मरिये माये तू मध्यस्थिकेची राणी जाऊन साय या मध्यस्थिकेच्या मागण्याच्या पंगडाची तू राणी जाऊन साय या सगळ्या तुझ्या भुरग्यांपासून नमान मरिये कृपेन भरले सुमित सुव्यांसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन प्रेज द लॉर्ड विशेष कोणाक तुमका टेस्टमनी दिवंक आसा कोणाक पेटिशन धाडूंक आसात तुमची पेटिशन या टेस्टमनी 9900332411 या नंबराचेर 9900332411 या नंबराक तुम्ही धाडिया तशेंच आता इंडियाचो टाइम 10:10 कुवेटचो टाइम 8 वरां ब्रदर फ्रांसिस लोबोची शिकवण आसा युट्यूबाचेर लिंक हांव शेअर करता ग्रुपांत तुम्ही ते आयका हेरांक तुम्ही धाडा कोणी युट्यूब चॅनल आमचे सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि हेरांक या मग्नाचो मोटिवेशन सांगा ते तुमकां हर एकल्या आयचो दीस आशीर्वादाने बेसावानी आणि कृपेन भरून दी गॉड ब्लेस यू Thank you, brother. Praise the Lord. God bless you, brother.